शंकर भगवान की बरात में कौन कौन है, एक बार हाथ उठा के बताओ। इतनी जोर का जयकारा लगाओ ताकि इनको पता चल जाए कि भोले की बरात आ गई है। बोला शंकर भगवान की, शंकर भगवान की। एक बार मुस्कुरा के शंकर भगवान की। हेलो। एक बार गुस्से में शंकर भगवान की। Hello, hello. हाँ। आप कौन हो? हम भोले के भगत आ गए हैं। ओहो, भोले के भगत आ गए। हाँ। आपकी पर्सनालिटी देख के तो नहीं लग रहा कि भोले के भक्त हो। तो तेरी पर्सनालिटी देख के भी नहीं लग रहा कि तू गौरा मैया के घर में तै है। मैं नू कह रही हूँ। तू कौन आ गई? मैं कौन आ गई? हाँ। आपको शायद मालूम नहीं है कि आज यहाँ पर क्या है। क्या है? आज गौरा माँ की शादी है, शादी। फिर हम भी शादी में आए हैं। ओहो, इसका मतलब भोले की बारात आ गई। और के? मम्मी, आरता की थाल कहाँ है? आरता तो करना पड़ेगा। तुम्हें देख के ऐसा लगता है कि थारे घर में ब्याह है ही नहीं, और हमें देख के देख, भाइयों, दिखाओ ना। ओहो, मतलब भोले की बारात आ गई है। हेलो, पीछे भी है ना, बोलो। अच्छा, नू बताइए, भोले की बारात तो आ गई, पर दूल्हा कहाँ है? दूल्हा अभी डायरेक्ट नहीं मिलेगा। क्यों? अभी दूल्हा बाद में आएगा, पहले हम चेक करेंगे, कदे सब्जी में नमक कम हो, बालूशाही में नमक कम हो, जलेबी बढ़िया ना बनी हो, जूस बढ़िया ना बनाया हो। ओहो, मतलब आप पहले चेक करने के लिए आए हो? बिल्कुल चेक करेंगे। आप भोले के भक्त हो? बिल्कुल। मतलब इसका मतलब दूल्हा पीछे आएगा, पहले बराती आ गए। पहले बारात आ गई है। अच्छा, बारात आ गई है। हाँ। हेलो, आपको शायद मालूम नहीं कि शादी किसके घर में है। किसके? गौरा, महलों की रानी है वो। फिर हम के करें? तम? हाँ। मन्ने के बेरा के। म्हारे वाला भोला तो पर्वत का वासी है, पहले ही मना करी थी कि ब्याह मत करे। अच्छा। लेकिन थारी पार्वती पीछे पड़ी है। अच्छा। इल्जाम मत लगा। हाँ। अपने महल पहल ने फूंक दे और एक बार म्हारे कैलाश पर्वत पर चाल के देख, कितना स्वाद आ रहा है। हेलो? हाँ। चलो ये बात छोड़िए, पर जो हमारी गौरा है ना गौरा, और जब आप लोग हमारी गौरा को देखोगे, हाँ। तो थारी सबकी आंख फट जाएंगी, आंख। हे भगवान, इतनी भुंडी है। हेलो? भुंडे माणस ने देख के आंख फटे है आदमी की। भुंडी नहीं, इतनी सुथरी है, इतनी मलूक है। अच्छा। हाँ। अगर तन्ने हमारा भोला देख लिया, तो? हमारा भोला देख लिया, फिर? तो जिंदगी में तो कुछ और नहीं देखेगी फिर, भोला ही भोला दिखाई देगा। अरे म्हारी जो गौरा है ना गौरा, हाँ। अरे म्हारी गौरा लाखों में एक है, लाखों में एक है ना, लाखों में एक। ताली बजा के बताओ। देख। ये जबरदस्ती बच्चों को बहका ले तू। अरे ताली तो दिल तै बज जा है। भाइयों ध्यान रखना, ये कह रही है कि गौरा कितने में एक है? लाखों में एक, लाखों में एक। सुन ले, सुन लो साहब तुम भी सारे, अगर तुम्हारी पार्वती लाखों में एक है जी। तो भाइयों हमारा भोला बाबा करोड़ों अरबों में एक है। हेलो। हाँ। ऐसा हो ही नहीं सकता। ऐसा ही हो रहा है। अच्छा। थारी पार्वती आधी भी कोनी म्हारे भोले के आगे। ओ, रहने दे, रहने दे। बुराई उलाहना नहीं ओटेंगे भाई। म्हारी गौरा सुथरी है, म्हारी गौरा मलूक है। फिर हम क्या करें? तम तो कुछ हो ही नहीं। हम ओरिजिनल है। ओ, हम मतलब डुप्लीकेट है। और लेडीज जो होती है वो डुप्लीकेट होती है। एक काम कर। क्या? तू पार्वती बता कैसी है? हमारी पार्वती। भाई जितने भोले के भगत है, अगर पार्वती की ये बात बताएगी, आपको बढ़िया लगे तो आप पार्वती के लिए ताली बजा देना, और मैं शंकर भगवान के बारे में बताऊंगा, अच्छी लगे तो बजा देना ताली और बुरी लगे दे देना गाली, कोई दिक्कत नहीं। तम भी बजा दियो मेरी गैल में भी। हाँ, हाँ। अभी बजा के ला, बिल्कुल वही म्यूजिक बजा के ला। ओहो, हेलो। Eco, eco. अरे खोल दे, ओ साउंड, साउंड मास्टर। अरे इसी गजब की बहू बनेगी। अरे गौरा रानी कर सिंगार। सुन लिया? जी। ऐसी गजब की बहू बनेगी गौरा रानी कर सिंगार। कर सिंगार। ताली बजा दो। रुक तो जा, मेरी सुन ले। ऐसी गजब की बहू बनेगी गौरा रानी कर सिंगार। कर सिंगार। भाइयों, दे दूं जवाब? दे दे। तैयार हो? हाँ। अरे म्हारा भोला भी। क्या करेगा, क्या करेगा थारा भोला भी? टेम आण दे, सबके मैं करवा दूंगा। अच्छा, कह दे। म्हारा भोला भी तोड़ पाड़ दे, नंदी पे जब होवे सवार। म्हारा भोला भी तोड़ पाड़ दे, नंदी पे जब होवे। अरे इसी गजब की बहू बनेगी गौरा। देख, नंदी पे जब होवे सवार, म्हारा भोला भी तोड़ पाड़ दे। नंदी पे जब होवे सवार। ओए! ओए! जय भोले! आहा, हेलो। अरे गोरा के, देख गोरा के कंगन और माला, देखे बराती दीदे पाड़। गोरा के कंगन और माला। देखे बराती दीदे पाड़। के बोली? जी, हमने आज अपनी गोरा को गहने से, मतलब हीरे, मोती, चांदी, गहनों से कति लाद रखी है, खूब पहना रखे हैं। आपने भी कुछ भोले को पहना रखा है? इन्होंने पार्वती को सोने चांदी की चीजें पहना रखी है। बहुत ज्यादा। लेकिन हमने भी भोले को एक आभूषण, जेवर पहना रखा है। इनके सारे जेवर फेल और म्हारा नंबर 1 जेवर। ऐसा कौन सा लेकिन जेवर है? सुनिए, अगर मेरा जेवर आभूषण आपको अच्छा लगे तो आप ताली बजा के इसको बताना, लेकिन पहले तू दोबारा पूछ ले एक बार। अच्छा? हाँ। तो सुन, अरे गोरा के, देख गोरा के, अरे गोरा के कंगन और माला, देखे बराती दीदे पाड़। गोरा के कंगन और माला, देखे बराती दीदे पाड़। म्हारे भोले का क्या? म्हारे भोले का नाग देखिए, फूं फूं करके मारे फुंकार। म्हारे भोले का नाग देखिए, फूं फूं करके। देख रूप गोरा का चमके ऐसे, रूप गोरा का चमके ऐसे, सूरज चमके 2500। म्हारे भोले के सर पे चंदा चमक चांदनी करे बहार। म्हारे भोले के सर पे चंदा चमक चांदनी करे बहार। जय हो गोरा माँ, जय हो गोरा माँ, जय हो गोरा माँ, जय हो गोरा माँ। बोलिए सारे मिलके। ला, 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 ला। जय हो गोरा माँ, जय हो गोरा माँ। हेलो, देखिए, ये होता है प्यार। प्यार। तुझे देकर मैं सुक्का मुस्से की गोली दे देते मेरे ते। ये पता है 100 रुपए किस लिए दिए हैं? ये किस लिए दिए? ये शादी में आया है कन्यादान। ओ हो हो हो। शादी में कन्यादान आया है? जी, कन्यादान आया है ये 100 रुपए का। इनका क्या नाम है? इनका संगीता जी। हाँ। हमारी बड़ी प्यारी दीदी हैं। ये संगीता दीदी ये जी, कन्यादान दिया है। 8-9 साल से इनसे हमारी मुलाकात है। इन्होंने माता जी ने तो कन्यादान दिया, अब ये तेरा भात भर देगी। नहीं, नहीं जी, इनका भी प्यार बड़ा अनोखा है। हाँ, तो भात भी तो अनोखा होया करे। जी। बिना भात के तो बारात ही बेकार है। ओहो अमित चौधरी जी, आपको नहीं पता, हम जितनी भी गोरा माँ की सखी सहेलियां हैं ना, हाँ, हाँ। हम सभी में बहुत प्यार प्रेम है। अच्छा, अच्छा, अच्छा। जी, ये हमारी जितनी भी सभी समस्त कमेटी की तरफ से। जी, उनकी तरफ से मेरे लिए फूल माला। हाँ, हाँ, दे दो जी। स्वागत करिए, मैं तहे दिल से धन्यवाद। जोरदार ताली मार दो भाई, जोरदार ताली मार दो। और एनडीजे कंपनी के माध्यम से ये मैं नू कह रही हूँ, चलिए, आपने अभी करी गहनों के बारे में। हाँ। कौन सा गहना था इसका? नाग। नाग। डस गया तो पानी तक नहीं मांगेगा। हमें नहीं डसता। अच्छा। जो कुछ गलत बोलते, तेरे जैसे को जरूर डस लेगा। हेलो। भोले का सम्मान कर, अब भी कह रहा हूँ। क्या? ऐसी कोई बात नहीं, चलो ठीक है, गहनों की बात रही, वो छोड़िए। हाँ। आपको पता है, आज हमारी जो गौर है ना, गौर दुल्हन बनी है। दुल्हन बनी है। दुल्हन बनी है, आज हमने उसका मेकअप कर रखा है, मेकअप। ओहो, सिंगार करा है। सिंगार। तो तू के जाने, हमने भोले का सिंगार नहीं करा होगा? अजी, हमने पता सिंगार में के के किया है? के के करा है? जैसे कि लिपस्टिक, बिंदी, मस्कारा, काजल, आईलाइनर, लिपस्टिक गुलाबी वाली, ये सारे मेकअप कर रखे हैं मैंने। तुमने चाहे पार्वती के कितने मेकअप करे हैं, हाँ। सारे डुप्लीकेट होंगे। हैं? कभी कभी मेकअप ज्यादा लगाणे तै खाज भी हो जाती है, लेकिन जो हमने भोले बाबा का मेकअप करा है, हाँ? जो हमारी क्रीम पाउडर है, हाँ। वो बिल्कुल देसी खुर्रेट है। हमने कंपनी का माल लगा रखा है, कंपनी का। अरे ओरिजिनल। थारी कंपनी की ब्रांडेड है। ऐसी की तैसी, मर जाएगी जब मैं अपने ब्रांड बताऊंगा तो। थारी कौन सी कंपनी का माल है भाई? अपने शंकर भगवान का ब्रांड बता रहा हूँ भाई, कौन से ब्रांड का मेकअप करा है। अच्छा? अच्छा लगे तो सम्मान करना, तू अपना मेकअप बता और फिर मेरा सुन ले। अरे सब सखियों ना, रे, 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 रे। सब सखियों ना। अच्छा। देख ले। देख सब सखियों ने, अरे सब सखियों ने रे मिलके गौरा मन ते आज सजाई है। अरे सब सखियों ने मिलके गौरा मन ते आज सजाई है। हमने भी, हमने भी भोले के तन पे राख रगड़ के लाई है। हमने भी भोले के तन पे राख रगड़ के लाई है। चल वरमाला लेके गौरा, रे, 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 रे। चल वरमाला लेके गौरा, फीकी पड़ जा सही बात। म्हारे भोले ने देख के गारंटी ते लिकड़ेगी किलकार। म्हारे भोले ने देख के गारंटी ते लिकड़ेगी किलकार। तेरी मेरी, अरे तेरी मेरी ना निभनी रे छोरे, तेरी मेरी ना निभनी। हाँ, तेरी मेरी ना निभनी रे छोरे, तेरी मेरी ना निभनी। बावली जा, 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 तू ना दुख पा। बावली जा, तू ना दुख पा। आपके साथ में जितने भी हाँ। भक्त आए हैं, भोले बाबा के भक्त हैं जी। जितने भी आपकी शादी के साथ में ये जो आए हैं बराती, इन सबको देख करके हम जितनी भी सखी सहेलियां बैठी हैं ना, हाँ, हाँ। जितनी भी हम सखी सहेली बैठी हैं, हम सबको हंसी आ रही है, है ना जी? हंसी आ रही है ना? देख मेरी सारी सहेलियां बैठी हो, देख लाल पीली हो रही है सारी। एक बार हंस के दिखाइयो जी। हंस के दिखा दो। हेलो। देख। तेरी सारी सखी सहेली देख ली मन्ने। जी। 69% नहाई नहीं है, आज बारिश में नहाई हो तो कहता नहीं हूँ। अर ना तू नहाई। हेलो। अर म्हारे भोले देख क्यूकर लाल पीले हो रहे हैं। हाय हाय। बोला शंकर भगवान की। पर एक बात बताऊं? हाँ, हाँ। ये आपके जितने भी भोले के बराती हैं ना, हाँ। हम सबको आपको देख करके हंसी आ रही है। हंसी आ रही है? हाँ। तो अच्छी बात है, तुम्हारा खून बढ़ेगा। हंसो। पता नहीं क्यों हंसी आ रही है, बताऊं? हाँ। एक तो यो पता नहीं, देखिए कौन सा ब्रांड है, ये कौन सी कंपनी का माल है, पता ही नहीं। ये भोले बाबा का ऐसा, ये भूत है भोले बाबा का। ओहो। ये चिपट गया तो 7 साल तक पहले नहीं उतरता। अच्छा जी। हाँ। तुम जितने भी बराती हो ना, हाँ। आप सभी के लिए एक छोटी सी बात आ रही है मेरे दिल में, कह दूं? मुलाहिजा फरमाइए, कहिए। अच्छा? बोलो, तो वाह, वाह। तुम जिसे बराती, ए रे रे, ए रे रे रे। तुम जिसे बराती आंगे पांगे। ऐसे ही हो रहे सारे। यो देख नंदी बैठा। देख, आंगे पांगे हो रहे सारे। ये आंगे पांगे कोन्या, एक दो छाले तो पड़ जाते हैं। ये तुम्हारे जैसी जो लड़कियां जब इनकी तरफ को देख ले तो मन थोड़ा विचलित हो जाता है, एक आध छाला पड़ जाता है। अच्छा। और नहीं तो जो सच्चा भोला होगा उसका छाला नहीं पड़ा करता। अच्छा। हाँ। अम्बे। और तम जिसे बराती आंगे पांगे, इसा ही थारा भोला होगा। तम जिसे बराती आंगे पांगे, इसा ही थारा भोला होगा। के तो भोलो रोक लो इसने, ना तो इब रोला होगा। के तो भोलो रोक लो इसने, ना तो इब रोला होगा। बंद करो गुरुजी, अब तो बेइज्जती कर दी। मतलब म्हारे घर पे आके हम ही को धमकी। एक डुक में पक्षी बिहार में मिले, कदे और बोल में। हाँ। दिखे आंख खुलेंगी तब थारी हो, आंख खुलेंगी तब थारी, जब गोरा जावेगी बाहर। ए! आंख तो थारी पाटेगी। क्यों? आंख तो थारी पाटेगी जब भोले का होगा दीदार। आंख तो थारी पाटेगी जब भोले का होगा दीदार। जय हो गोरा माँ, जय हो गोरा माँ। ले, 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 ले। कन्यादान। उधर देख, तेरी भोली बैठी है माता बहने। जी। एक बार उन पे गोरा माँ की जय। भाई तम मत, तम भोले की बोलना, ठीक है ना? आपां तो बराती है। हाँ, अच्छा, बुलवा। हम गोरा माँ की बोलें? एक बार बुलवा। ठीक है जी, हम में बहुत शक्ति भक्ति है गोरा के नाम की। बुलवा। आइए, जितनी मेरी गोरा माँ की भक्तनी बैठी है, टच मत ना करे, सभी को लगाना है जोरदार जयकारा और मेरे साथ में गाना है, ठीक है? केवल लेडीज, मर्द कोई ना बोले, और तीसरी बिरादरी उन्हें भगा दो। ठीक है, सो आइए सभी बोलते हैं मिल करके, ठीक है? अरे जय हो गो, जय हो गोरा माँ। अरे क्यों सरकारी स्कूल में पड़ गई? हाँ, मैं दिखाऊंगा। भाइयों, जो मर्द एक बार हाथ खड़े कर लो। जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ, जय हो जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ। अरे सुन। क्या? अभी तो सुल्फे में घूंट ना लगी है, अर जे सुल्फे में घूंट लग जा, फेर न्यू करेंगे। अगड़ बम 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 लहरी, अगड़ बम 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 लहरी, अगड़ बम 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 बम। भोले से भोली जब रूठ जाती है तो और भी हसीं हो जाती है। भोले से भोली जब रूठ जाती है तो एक दो तीन हो जाती है। हो जाती है। ओ भोले के बराती। हाँ। चलिए ठीक है, अब तक जो मैं आपसे ये बातें कह रही थी ना, हाँ, हाँ। ये तो मैं हंसी मजाक कर रही थी। फिर हम कौन सा सीरियस हो रहे थे, हम भी मजाक ही कर रहे हैं। अच्छा। और? पर जो आपसे अब जो मैं बात कहने जा रही हूँ ना, जी। उस बात को बड़े दिल से सुनना। भाई, दिल ते सुनना, दिल ते। हाँ। कान बंद और दिल खुला। नहीं, नहीं, कान भी खोलने पड़ेंगे। चलो, कान भी खोल लो भाई। हाँ। हाँ। सुनिए। कहिए। आप हमारी गोरा को शादी करके ले जा रहे हो। बिल्कुल। ठीक है, पर एक बात याद रखना। हाँ। हमारी गोरा को आप लेकर के जा तो रहे हो, जी। पर हमारी गोरा को इतनो सा भी, इतनो सा भी दुख मत दे देना। एक बात सुन ले, शंकर भगवान परमपिता परमात्मा हमारे पिता के समान है। बिल्कुल गलत तो नहीं भाई? जी। शंकर भगवान पिता के समान। जी। अर गौरा पार्वती गिरजा हमारी माँ के समान। पर एक बात समझ में नहीं आई। ना, ना, तन्ने नहीं बेरा, यो भक्त ऐसे भी हैं। अभी कुछ दिन पहले मैं जब दिल्ली से आ रही थी, इनका छोटा सा एक मैंने जयकारा सुना था। क्या? और वो बताऊं जयकारा कैसा था? हाँ। नू लगा रहे भोले के भक्त, नू कह रहे, "चीनी लो, चाय पत्ती लो, पार्वती की पप्पी लो।" बताओ। मैं बताऊं? ऐसे जयकारे लगाते हैं ना, ना, भक्त। फिर गलत कहाँ है? क्यों? मैं बताऊंगा तन्ने गलत कहाँ है। क्यों? भाई, शंकर भगवान पिताजी, जी। गौरा मैया माताजी। हाँ। क्यों, तन्ने कदी अपनी माँ की पप्पी नहीं ली? ना जी, ली है। तेरी मम्मी बैठी है। जी। तू भी ले, मैं भी लूं, क्या दिक्कत है? माँ तो माँ होती है भाई, माँ से बड़ी कोई चीज थोड़ी होती है। चलिए ठीक है, वो बात ठीक है आपकी। मैं तो रोज लेता हूँ अपनी मम्मी की पप्पी। चलो अच्छी बात है, लेनी चाहिए। लेकिन मेरी बात सुन। हाँ। एक बात समझ में नहीं आई। क्या? गौरा तो माँ। जी। शंकर भगवान पिता, पार्वती मैया, या कौन है भाई? अच्छा, मैं कौन हूँ? तू कौन है? अरे, मैं हूँ गौरा माँ की बेस्ट फ्रेंड। बेस्ट फ्रेंड, सहेली, भाईली। जी। तो ये तो बहन के जैसी होती होगी। हाँ, हाँ। फिर बहुत बढ़िया बात है। क्यों? शंकर भगवान पिताजी। हाँ। गौरा मैया माता जी। जी। और माँ की बहन होगी मौसी जी। तू तो म्हारी मौसी लगी बे, मौसी ने राम राम करो रे। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। ओहो हो। अरे भोले। हमारी गौरा। ओए, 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 हे, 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 हे। तेरे म्हारी गौरा, तेरे म्हारी गौरा, तेरे म्हारी गौरा, तेरे रही महल में दुखी घणी करिए मतना। म्हारी गौरा तो रही रे महल में दुखी घणी करिए मतना। हांसी ठट्टा। हाँ? हांसी ठट्टा करे थे मसकरी, म्हारे ते डरिए मतना। हांसी ठट्टा करे थे मसकरी, म्हारे ते डरिए मतना। अमित चौधरी पे शिव भोले। अमित चौधरी पे शिव भोले, सदा करते रहते उपकार। एक बार छम्मा के लिए भी ताली मार दो। छम्मा तिवारी शिव भोले माँ गौरा की है ताबेदार। छम्मा तिवारी शिव भोले माँ गौरा की है ताबेदार। गौरा की है ताबेदार। छम्मा तिवारी शिव भोले माँ गौरा की है भोले की है ताबेदार।